सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पाकीज़ा जिंदगी के मीरान है नूर समझो। हुजूर पाक जी जिंदगी के मीनार है नूर समझो। साईंजन जो उठण वेहण खाण पीण गालायण बोलायण साईंजन जी निशिस्त बरखास्त खिलवत जलवत अतियो अल्लाह व अतियो रसूल व उलिल अम्र मिनकुम। अल्लाह जी ताबेदारी कयो ऐं अल्लाह जे रसूल जी ताबेदारी कयो ऐं उलिल अम्र जी ताबेदारी। उलिल अम्र मां मुराद उन्हनि माण्हुनि जी ताबेदारी कयो जेके अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे हुकमनि ते हलण वारा हुजनि। رب تو فرمائے ومن يطع الرسول فقد اطاع الله جے مجھے رسول جی تابیداری کئی جنو ما اللہ جی تابیداری کئی۔ وری قرآن جو آواز تو اچے قل ان کنتم تحبون اللہ فاتبعونی یحببکم اللہ ویغفر لکم ذنوبکم۔ अल्लाह साईं तो फरमाए मुंहिंजा महबूब तुंहिंजी पंहिंजी पाक ज़बान सां माण्हुनि खे चई ॾे त ए दुनिया जा इंसानो जेकॾहिं तव्हां चाहियो था त तव्हांजो अल्लाह सां ताल्लुक क़ाइमु थिए त मां मुहम्मद करीम जे दग ते हलो। जेकॾहिं मुंहिंजे दग ते हलंदो त अल्लाह पाण तव्हां सां प्यारु कंदो। अल्लाह तव्हां सां प्यार बि कंदो ऐं तव्हांजा गुनाह बि बख़्शींदो। तौबा कयो अञा तौबा जा दरवाज़ा बंदि कोन थिया। हुज़ूर साईं फरमायो तायबु मिन ज़म्ब कम अल्लाह ज़म्ब ला। जेको सची दिल सां तौबा थो करे अल्लाह से उन जे गुनाहनि खे ईअं थो बख़्शे ॼण गुनाह कया ई कोन अथई। حضرت موسیٰ علیہ الصلوۃ والسلام کے زمانے میں میہ بند تھی ویو برسات نہ پی پئی مانو پریشان تھی گیا ڈاڑھو۔ حضرت موسیٰ علیہ الصلوۃ والسلام کے مانن چیو تو سائیں تہاں اللہ سائیں کی عرض کیو تو اللہ سائیں کو رحمت جو میہ وسائے۔ حضرت موسیٰ علیہ الصلوۃ والسلام مانن کے چیو اچو تو گڈ جی کا گڈل اجتماعی دعا گھرو۔ حضرت موسیٰ کلیم اللہ دعا گھرائی مانن آمین چئی اللہ سائیں جے طرفا پیغام آیو تو موسیٰ ہن دعا میں تو سان گڈ جے کے مانن شریک ہن انہن میں ایک ایڑو شخص بھی آئے جے تمام گھنا گناہ کیا ہے وڈو فیلیا دنیا جہان جو کوئی ایڑو گناہ کونے جو کو انہن نہ کہو ہو جے ماں انہن جے کرے کاوڑیو ہوں اے ماں میہ بند کیوں تھا جیسی تائیں وہ شخص تمہاں کھان جدا نہ تھی دو ماں میہ نہ بسائیں۔ حضرت موسیٰ علیہ الصلوۃ والسلام اللہ سائیں کے عرض کیو تو مجھا رب ماں کے بدھائے وہ کہڑو آ تو ماں انہ کے جدا کیا۔ اللہ سائیں فرمائے موسیٰ سبب تو کے بدھائیوں تمام میہ بند چھوکیو آ سبب تو کے بدھائیوں باقی مان ہوں نہ بدھائیوں دم ماں پان بین کے چلان تو چگلیوں نہ ہنو وری ماں اللہ پان چگلی ہنو۔ حضرت موسیٰ علیہ الصلوۃ والسلام اعلان کیو تو مجھے رب ماں کے بدھائیوا تہن میڑ میں ہن کچہری میں ہن اجتماع میں
हिकड़ो एड़ो शख्स भी आहे जे एडा गुनाह किया हन जो अल्लाह सई उन जे करे कावड़ियो जेस तई ओहो निकरंदो न रब तो चे मा उन वक्त तई मी न वसाइंदस। हजरत मूसा अलैहि सलातु वसलाम फरमायो मा उन हमराह के चवां तो असा खां जुदा थे जलाली नबी अल्लाह जो हजरत मूसा अलैहि सलातु वसलाम हजरत मूसा तो फरमाए वो केड़ो आ वो निभागो चंडरो केरा निकरे उन जे करे खल्क थी मरे मानू लडन था फसल असा जा तबाह थी वया ढोर मरन था डुकर पेजी वियो आ बरसात न हुजण जे करे इन जे करे मां उन शख्स के चवा थो त असा का जुदा थे उन हमरा के खुखी तवई त मां हां जिबान सा को न मने त न वने पर खुखंदी हर के गया है निकरे तो न थो दिल जो दिल में अल्लाह साईं के एलाज थो करे तो मुझा अल्लाह तो के तुझे पाक नालन जो वास्तो तो के तुझे इस्म आजम जो वास्तो तो के तुझी रहमत जो वास्तो तो के तुझे करम जो वास्तो मुझा अल्लाह इटीह चालीह साल पंजाह साल मुझी उम्र इन वक्त तई मखे नंगो न कियो थी उघाड़ो न कियो थी मुझो ढक ढक्यो थी मुझा अल्लाह अज भी माते मेहरबानी माके नंगो न कर माके उघाड़ो न कर माके जाहिर न कर माके पधरो न कर मां वायदो थो क्या मुझा अल्लाह त अज खां पो मां गुनाहन जे वेझो न वींदुस। ओरा हजरत मूसा जी रण ते रणा निभागा निकरन छों थो जान छड परे थी तको रहमत जो मीह पए हेरा वो शख्स दिल जो दिल में अल्लाह साईं के मिंतू थो करे एलाज थो करे अर्ज थो करे खोड़ देर गुजरी निकतो तो कोई को न पर वड फड़ो मीह शुरू थी वियो जदें वड फड़ो मीह शुरू थी वियो तो हजरत मूसा अल्लाह के अर्ज कियो रब निकतो तो कोई को न रब तू फरमायो तो जेसी ते वो निभागो न निकरंदो तो मीह नाजिल न थींदो अल्लाह सी फरमाए मूसा जे करे मीह रोकियो हम उन जे करे वसायो त मां जदें तो की या गाल बुधाई है तू यो ऐलान करन शुरू कियो तो उन हमराह दिल जो दिल में एड़ी तो तौबा कई मुखे एडा त इलाज कई जो मां अल्लाह के भी उन जे मथो हया अची मुसलमानों मोटी अचो अल्लाह जे दरवाजे ते फफिरु इलल्लाह फफिरु इलल्लाह ففروا الى الله رب جي دروازي تي موٽي اچو توبو الى الله توبت نصوحا ايه توبہ کيو جي توبہ کرن جو حقا کا خبر نه ته زندگي گھڻا ڏيها گھڻو وقت آ گھڻي ساعت هن گھڻي گھڙي هن مرڻو ته هر ڪنهن کي آهي न को रहियो आहे न को रहंदो अमीर बि वेंदा ग़रीब बि वेंदा भोतार बि वेंदा सरदार बि वेंदा खान बि वेंदा नवाब बि वेंदा राज जा माण्हू बि वेंदा रहंदो नालो अल्लाह जो रब सईं थो फरमाए कुल मन अलैहा फानी वयबका वजहु रब्बिक ذل جلال والاکرام हर शइ फना थी वेंदी रुगो अल्लाह जे ज़ात खे बका आहे سید کائنات صلی اللہ علیہ وسلم جے سنت جے طریقے کے اپنائن جی کوشش کیو منا حضور سائیں جے تگت حلن جی کوشش کیو پاک پیغمبر سائیں جو ادب کیو سید کائنات جو چیو منیو سد کرنو تھی کڑے اللہ کے سد کر سجدو کرنو تھی کڑے اللہ جو سجدو کر
छुकड़ो थी ते हिकड़े रब जे दरवाजे ते झुक तुझी पेशानी ते गैरन जे सजदन जा निशान न हुजन खपन शिरक बिदत का पंजो पान के बचाए रब जे दर ते मोटिया हर नमाज जे हर रकात में हर नमाजी अल्लाह से वादो तो करे इयाक नअबुदु व इयाक नस्तईन मतलब हर नमाज जे हर रकात में हर नमाजी ये लफ्ज पढ़े तो जण पंजे अल्लाह सा वायदो तो करे रब सा वचन तो करे रब मां तुंजी इबादत कया तो तुंजी ई इबादत कंदो रहंदुस ऐ मां दुख सुख में रुगो तो खाई मदद घुरा तो ऐ तो खाई मदद घुरंदो रहंदुस अल्लाह के सद करण सिख जे कदे रब जे दर ते ईंदे त दर बदर थण गां बची वीने जे कदे हिकड़े अल्लाह जो दर छडी दे त दर दर ते झुकणो पवंदी अल्लाह जे दरवाजे ते मोटिया رب تو فرما رہی کلام مقدس میں ادعونی استجب لکم او مجا بنا ماں کے سد کندو کر تما اللہ تو کے جی اسا جواب نہیں دوں چوبی کلاک رب جو دروازو کھلیو پیو تھی جہڑے وقت وڑائی اچھا اللہ کے سر کر اللہ تو فرمائے بین جا دروازہ رات جو بند تھی ویندہ مجھے در کھلیو پیو تھی بیا سب سمی پمدہ پرما تجھے کرے پہنجے متا نند رکھے بھی حرام کرے چھڑے وا اللہ لا الہ الا هو الحی القیوم لا تأخذه سنة ولا نوم له ما فی السماوات وما فی الارض من ذا الذی یشفع عنده الا باذنه یعلم ما بین ایدیهم وما خلفهم فهم ولا يحيطون بشيء من علمه الا بما شاء وسع كرسيه السماوات والارض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم رب تو فرمائے ماں سجے جہان کے نڈر کرائیں دو ہاں پر پان جاگ دو ہاں رب تو فرمائے بانا ماں تونجے کرے پانجے میں تھا نڈر کے حرام کرے چھڑیو نڈر تا نڈرہ پر ماں اونگراتن کھاں بھی پاکاں پنکن کھاں بھی پاکاں جہرے وقت ماں کے سنینے ماں اللہ تو کے جیہ سان جواب نیدم اے بھی جگہ تے رب تو فرمائے وَلَا تَدْعُ مِن دُونِ اللَّهِ مَا لَا يَنْفَوْكَ وَلَا يَذُرُّكَ فَإِن فَعَلْتَ فَإِن لَكَ اِذَن مِنَ الظَّالِمِينَ ہوتے رب دو جوائی ماں کے سن کندو کر ماں دو کے جی ازاں جواب نہیں دوں ہوتے رب دو جوائی ماں کھاؤں سواب بیکھے سن نک جائیں چھو تا بین جے حتن میں نہ نفوتی نہ نقزانتی جے کرے بین کے سن کندیں تا ظالمن ماں بڑھ جیوینے آئے کو مسلمان جو کو وائدو کرے تمہا ہر نکھ سکھ میں اکیلے اللہ کے سن کندو المقصود ایکو ساؤنڈ شکار پر استاد اسا جی محنت جو خلاصو صرف ہی ہوا تو مانو رب جے درت موٹی اچھا اسا اللہ کو اترو نتھا ڈر جاؤں جترو بین کھوں دھا ڈر جاؤں اللہ جو قسم سچ تو گلائے جترو بین کھوں دھا ڈر جاؤں اترو اللہ کھوں ڈر جاؤں تو بزرگتی بنجاؤں حالانکہ سب کا ودیق تھوڑا سب کا ودیق احسان ہے سب کا ودیق مہربانی رب جے ذات جو ہن اللہ سے جو اے دیو مہربانی ہن مہربانی جو بدلو تے ملے ہی سکنے
पर जेकॾहिं रब जे महिरबानीन खे गणण शुरू करे त गणे बि न सघंदे रब थो चवई वइन त उतु निअमत अल्लाह ला तुहसुहा ए मुंहिंजा बाना जेकॾहिं मुंहिंजे महिरबानीन खे गणण शुरू करे त गणे बि न सघंदे पैदा भी अल्लाह कयो आहे वरी हलणो भी अल्लाह ॾियो आहे कबर में वञणो बि अकेलो ॿियो को गॾु बि न हलंदो सिर्फ़ अलाह जो नालो कमी असांजा हुकुमरान जेकॾहिं चाहिनि त माहौल बहितर थी सघे थो हज़ारे माण्हू त असांजी सिंध में रुगो कबीला ई झड़नि में था मरनि अलाए केतिरा कुंदर कुसजी विया अलाए केतिरनि अंबड़ियुनि जूं झोलियूं खाली थी वियूं जेकॾहिं असांजा खान सरदार भोतार नवाब असांजा आफ़ीसर असांजा हुकुमरान सचा थियनि रब जो कसम कबीला ई झड़ा न थींदा ऐं वसीला बि खोड़ हिन असांजे मुल्क खे अलाह ताला घणो कुझु ॾिनो वसीलनि जी खोट न आहे असांजे मुल्क में ईमानदारीअ जी खोट बेईमानी असांखे तबाह करे छॾे जेके जेके वॾनि कुर्सियुनि ते वेठा आहिनि इन्हनि जो पेट भरिजे ई कोन थो इंसान हरी सा इन जे पेट खे कब्र जी मिटी भरी भरी ऐं खणी बि कुझु न वेंदो वेंदो बि हथे खाली पर हिर्स केॾो आहे इंसान खे حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم جن فرمایو لا تکونو ابنا دنیا وکونو ابنا الاخرہ ما محمد کریم تے کلمے پڑھن وارو دنیا جا پٹ نہ تھجو آخرت جا پٹ تھجو قبر کے یاد کیو قیامت کے یاد کیو ان منظر کے یاد کیو جڑے تمام بین جے کلن تے ہوندو तव्हां जा लटा बि लाहे वठंदा कफ़न जूं चादरूं तव्हांखे पहिराईंदा तव्हांजा प्रिय प्यारा मिट माइट पाण पंहिंजे हथनि सां तव्हांखे मिटी जी खॾ में पूरींदा मथा मण मिटी जा विझी लतूं ॾेई तव्हांखे बंदि कंदा उन वक़्त खे यादि कर उते रब खां सवा ॿियो कोई कमु कोन ईंदो हिन दुनिया जे जहान में अॼु तुंहिंजो अकुल अलाए छो नथो कमु करे तुंहिंजो दिमाग़ अलाए छो नथो कमु करे इन जे करे रब थो फरमाए अफ़ला ता किलून अफ़ला तनज़ुरून ॾिसो छो नथा अकुल मां कमु छो नथा वठो अफ़ला तुबसिरून तव्हां जूं अखियूं कमु छो नथियूं कनि इहे मंज़र तव्हांखे यादि छो नथा अचनि अलाए केतिरनि जा कांधी तव्हां बि थिया हूंदव अलाए केतिरनि जे दफ़नाइण में तव्हां बि शरीक थिया हूंदो पर तव्हांखे पंहिंजो मौत यादि छो नथो अचे रब थो चवई कुल नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत हर नफ़्स खे मौत जो मज़ो चखणो आहे हराम ख़ोरी असांखे तबाह करे छॾे असांजूं दुआऊं छो नथियूं क़बूल थियनि जो हलाल हराम गॾिजी वियो का ख़बर न आहे त जेको कुझु खाऊं था हलाल था खाऊं कनि हराम था खाऊं हज़ूर पाक सलाहु अलाही वसलम जन फरमायो
जेको शख्स हिकड़ो गिरह हराम जो खाइंदो 40 ॾींहं ताईं उन जी का बि इबादत क़बूल कोन थींदी। मुंहिंजा मोहतरम दोस्तो, अॼु आलिमनि जो क़दुरु कोन्हे, दीनदारनि जो क़दुरु कोन्हे। पर मरण खां पोइ हिननि खे क़दुरु थींदो, जॾहिं अखियूं ॿुटींदा पोइ हिननि खे ख़बर पवंदी त हे आलिम असांखे सच चवंदा। आलिम असांजा मोहसिन आहिनि। जेके अलाह जे तरफ़ था सॾनि, जेके दीन जे तरफ़ था सॾनि, जेके शरीयत जे तरफ़ था सॾनि, سید کائنات صلی اللہ علیہ وسلم جے سنت طیبہ جے طرف تا سدن، گھنا مسلمانن جے کہ نماز تھا پڑھن پابندی سا، گھنا مسلمانن جے کہ روز قرآن پاک جو دور کرنا ہے، گھنا مسلمانن جے کہ فلم نہ ہن دسندا، ड्रामा न आहिनि ॾिसंदा, राग न आहिनि ॿुधंदा, गाना न आहिनि ॿुधंदा। घणा आहिनि, घणा मुस्लमान आहिनि जिन जे मोबाइल फोननि में गंदियूं तस्वीरूं कोन्हनि, घणा मुस्लमान आहिनि जेको रोज़ानो पंहिंजे फोन तां ॿियनि ॾे चङा मैसेज कंदा आहिनि। असांखे छा थी वियो आहे? अॼु अलाह असां खां छो विसरी वियो आहे? अॼु असांखे क़बर क़यामत यादि छो नथी अचे? असांजे अखियुनि मां ॻोड़ो पाणीअ जो छो नथो निकिरे? नदामत जा कतरा छो नथा निकिरनि? अॼु असांजूं दिलियूं पत्थर छो थी वियूं आहिनि? ओ मुसलमानो, अलाह जे तरफ़ मोटी अचो, क़बर ऐं क़यामत जी तयारी कयो, क़ुरान सां मुहबत कयो, क़ुरान वारनि सां मुहबत कयो। हदीस पाक में अचे थो, जॾहिं गुनाह वधी वेंदा आहिनि कंहिं इलाइक़े में, ॾोह वधी वेंदा आहिनि कंहिं इलाइक़े में, गुनाह वधी वेंदा आहिनि कंहिं इलाइक़े में, पोइ अलाह सां इरादो कंदो आहे त उन इलाइक़े खे रब ग़र्क करे छॾे, तबाह करे छॾे। मां हिकु हदीस में पढ़ियो अथमि, उन ॻोठ में, उन तक में, उन तर में जॾहिं बांगो बांग चवंदो आहे, इन बांग जो आवाज़ अलाह खे एॾो वणंदो आहे, जो इन बांग जे आवाज़ जे करे अलाह सईं उन इलाइक़े तां पंहिंजो अज़ाब तारे छॾींदो। ऐं ॿी हदीस में मां पढ़ियो अथमि, जॾहिं अलाह तबारक व ताला इरादो कंदो आहे त हिन इलाइक़े में गुनाह वधी विया आहिनि, मां इन इलाइक़े खे ग़र्क़ कयां, उन इलाइक़े जे कंहिं मस्जिद में, कंहिं मदरसे में, कंहिं मकतब में जन नंढड़ा ॿार क़ुरान पाक जी तिलावत कंदा आहिनि, इन नंढनि ॿारनि जी तिलावत अलाह खे एॾी वणंदी आहे जो इन्हनि जे क़ुरान जे दौर करण जे करे अलाह उन इलाइक़े तां पंहिंजो अज़ाब उतारे। तकबीर शाने पुराने मजीद। वो को भी घर अड़ो को जमें कुरान शरीफ न हो। तकरीबन हर मुसलमान के घर में कुरान शरीफ हों, पर पोतन पारायण के लिए हों, पढ़ने के लिए न हों। के क़ुरान शरीफ़ जे भरिसां अगरबतियूं ॿारींदा, के रोज़ानो गुलाब जे गुलनि जूं कंडियूं विझंदा, के वरी क़ुरान पाक खे पींघे में विझी लोॾींदा जीअं ॿार खे लोॾबो आहे। क़ुरान इन जे करे न आयो, क़ुरान शरीफ़ इन जे करे आयो आहे त क़ुरान खे पढ़जे, क़ुरान खे सम्झजे ऐं क़ुरान जे हुकमनि जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारण जी कोशिश कजे।
मोजा मोहतरम दोस्तों, नमाज की पाबंदी क्यों? इबादतुन में सब खां वड़ी इबादत नमाज है। नमाज मुहसिन जे एहसान जो इकरार आ। बिनी जहानन जे सरदार जने फानी जहान छड़े पे नबी अन जे सरदार नबी रसूलन जे पगदार नबी कायनात जे महदार नबी अल्लाह जे दिलबर नबीन जे अफसर शाफी ए महशर साकी कौसर बुलंद बाला कदर रहमत जे समंदर मिठड़े मोहम्मद करीम साईं जी जुबान मुबारक मां आखिरी लफ्ज ही निकता हा जरे बिनी जहानन जो सरदार फानी जहान छड़े पियो तो हुजूर साईं जी पाक जुबान मां जेके आखिरी लफ्ज निकता उहे ही हुए अस्सलातु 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 वमा मलकत अईमानुकुम नमाज जी पारत हुजेव नमाज जी पारत हुजेव नमाज जी पारत हुजेव गरीबन ते मिसकीनन ते ज़ेर दस्तन ते नौकरन चाकरन ते रहम जो मामलो कंदा हलाल कमायो हलाल खाओ उन जा असर थी ना है। इन जहान में गरीब जी काई इज्जत काने दोकड़न वारे जी इज्जत आ शरीफ मानु जी इज्जत काने लुच लोफर जी इज्जत आ शरीफ मणों के सलाम करने वाला घट बदमाश के सलाम करने वाला घना है। पर मदीने जे साईं हमेशा गरीबन से प्यार क्यों मिसकीनन से प्यार क्यों साईं जन हमेशा आजजी जो सबक पढ़ायो फरमायो वदाई न कजो गुरूर न कजो तकबुर न कजो निवड़त कजो बियन के पान का भलो समझ जो पान के बियन को कसो समझ जो जे करें तवा निवड़त कंदो तो अल्लाह तवा जे इज्जत में इजाफो कंदो हदीस पाक में हुजूर साईं जा लफ्ज था चन मन तवाज़ा लिल्लाह रफाहुल्लाह जे को अल्लाह खातिर निवड़त कंदो अल्लाह उन जे इज्जत में इजाफो। एक दफे मदीने जे साईं काबे जे खिलाफ के पकड़े पान दुआ घुरी अल्लाहुम्मा अना अब्दुका वब्नु अब्दिका वब्नु अमतिका नासियती बियदिका कज़ाउल फी हुक्मुक औ कमा काल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निवड़त सिखणी थी मदीने जे साईं का सिखी अच उहो मुजो मिठड़ो मोहम्मद करीम जंहिंजो शान सॼी काइनात खां मथे आ वो मुझो मिठड़ो मोहम्मद करीम साईं जेको नबीन जो भी नबी आ रसूलन जो भी रसूल आ वो मुझो मिठड़ो करीम साईं जें जे चेहरे मुबारक जो जिक्र कुरान में जें जे ज़ुल्फ़न मुबारक जो जिक्र कुरान में जें जे कारण कारण वारन जो जिक्र कुरान में जें जे ज़ुबान मुबारक जो जिक्र कुरान में वो मुझो मिठड़ो मोहम्मद करीम साईं जें जे हथन मुबारक जो जिक्र कुरान में वो मुझो मिठड़ो मोहम्मद करीम साईं जें जे सीने जो जिक्र कुरान में पुठाड़न मुबारक जो जिक्र कुरान में वो मुझो मिठड़ो मोहम्मद करीम साईं जें जे शहर जो जिक्र कुरान में वो मुझो मिठड़ो मोहम्मद करीम साईं जें जे सहाबन जो जिक्र कुरान में वो मुझो मिठड़ो मोहम्मद करीम साईं जें जे पाक बीबी जो जिक्र कुरान में न्याणी जो जिक्र कुरान में अल्लाह हू अकबर कबीरा इन कायनात जे सरदार
नबी वटा आजुजी निवड़त निहाजमंदी सिखिया मदीने जे साईं एक दफे काबे जो खिलाफ पकड़े ही दुआ घुरी आई ही लफ्ज फरमाया अल्लाहुम्मा ना अब्दुका व बनु अब्दिका व बनु अमतिका नासियती बियदिका कजाउल फी हुक्मुक चो सुभान अल्लाह मुहम्मद करीम तुझो बानो हां डाड़ियां ते चो सुभान अल्लाह हुजूर साईं फरमायो मुंहिंजा रब करीम मां मुहम्मद तुझो बानो हां मां तुझे बाने जो बार हां मां तुझी बानड़ीअ जो बार हां पाक मुहम्मद करीम जे पाक लफ्ज़न तां मां सदके वञा हुजूर साईं जे लफ्ज़न ते गौर त कर अल्लाह अकबर जण गुरूर जे इमारतुन खे मिठड़े मोहम्मद अमीर ड्राहे विधो साईं फरमायो अल्लाहुम्मा ना अब्दुका वबनु अब्दिका वबनु अमतिका नासियती बियदिका कज़ाउल फी हुक्मुक मुंहिंजा रब करीम मां तुंहिंजो बानो हां मां तुंहिंजे बाने जो ॿार हां मां तुंहिंजी बानड़ीअ जो ॿार ओ मुझा रब करीम मां मोहम्मद करीम जी पेशानी तुझे कब्ज़े कुदरत में आ जी मां चाहां उहो ई न थींदो उहो ई थींदो जीअं तू अकेलो अल्लाह चाहींदे नफ़रतुन खे ख़तम कयो झेड़ा घटायो मोहब्बत जो माहौल कायम कयो हिन धरतीअ खे हिकु दफ़ो ॿीहर अमुन जे धरती बणाइण जे लाइ पंहिंजो किरदारु अदा कयो अॼु इंसाननि मां इंसानियत निकिरी वई इंसान लफ़्ज़ उनस मां निकितल आहे उनस जी माना मोहब्बत अॼु इंसान नफ़रतुनि जो पुतलो आहे मां पंहिंजे अमड़ियुनि भेनरुनि ऐं नियाणियुनि खे बि चवां थो त पंहिंजे घरनि में निमाज़ुनि जो इहतमाम कनि ओ मुंहिंजी अम्मा ओ मुंहिंजी भेण ओ मुंहिंजी नियाणी आयशा साईं साए अम्मा हफ्सा साए अम्मा रुकैया साए अम्मा मेमूना साए अम्मा जुवेरिया जिन जहिड़ो हया ऐं शर्म काइनात में बेहद तोखे ॻोल्हियो कोन मिलंदो पाक पैगंबर जे पाक बीबिन जा किस्सा बुधायो पाक पैगंबर जे पाक न्याणिन जा किस्सा बुधायो अमड़िन भेनरुन ऐं न्याणिन खे ऐं मूंखे पक्का पंहिंजे रब में त असांजो नेकोकार अमड़ियूं भेनरियूं न्याणियूं जेके निमाज़ुनि जो एहतमाम कनि थियूं रब जे पाक नालनि जो ज़िक्र कनि थियूं अलाह जे क़ुरान जी तिलावत कनि थियूं क़यामत जे ॾिहाड़े असांजे अहिड़नि अमड़ियुनि भेनरुनि न्याणियुनि जो हशर पाक मोहम्मद करीम जे पाक बीबियुनि सां ऐं पाक न्याणियुनि सां गॾु थींदो दुख सुख में हिक ॿिए खे कमु अचो कंहिं ग़रीब जी मदद करण में तव्हांखे ख़ुशी महसूस थियणु खपे की का ग़लती थी वञे त हुनखे माफ़ कयो पलांद वठण में उहो मज़ो न आहे जेको बख़्शण में मज़ो कंहिं बुज़ुर्ग खे कंहिंजो साईं मां त हाणे हिनखे रोज़ थो बख़्शां पर घणा दफ़ा बख़्शां रोज़ थो ग़लतियूं करे रोज़ थो ग़लतियूं करे रोज़ थो ग़लतियूं करे हुन अलाह वारे हुनखे चयो त एतिरा दफ़ा बख़्शेसि जेतिरा दफ़ा तुंहिंजी दिलि थी चवे त अलाह तुंहिंजा गुनाह बख़्शे ॿियनि जा ऐब ढके त अलाह तुंहिंजा ऐब ढके अलाह जो हिकिड़ो नालो सिफाती नालनि मां सतार बि आहे सतार जी माना ढकण वारो हुज़ूर
فرماؤ تم بین جائے بڑھکینے تا اللہ تم جائے بڑھکین دو سید کائنات صلی اللہ علیہ وسلم جن پہنچن سان تے چنگائیوں کہوں پر پراون سان بھی چنگائیوں کہوں حضور دوستن سان تے چنگائیوں کہوں پر حضور دشمنن سان بھی چنگائیوں اللہ اکبر تھورن تھورن گارن دے تو کوہاڑیوں اڈھیوں نہ چھڑی نستو کے رت تجھی ٹرچکے تھی بینی جہانن جے سردار جی پاک باس نیانی بی بی زینب جڑے مکے کھا مدینے تھی اچے ہجرت کرے ڈاچی تے سوارا کافرن اما زینب تے حملو کیو اما زینب سائن ڈاچی تا قریب ہے مٹھڑے محمد کریم سائیں جی سب کھا ودی نیانی پیٹ بھری ہی حمل زائے تھی ویو اے ایڈو دھک لگو جو ان تکلیف میں حلی حلی امر زینب سائیں فوت تھی ویو پر تہاں کے خبر ہو جن کھپے جنہیں ان واقع جو جواب دار ہو کافر اچانک سید کائنات جو سامو آئے اے سائیں جن کھیجیں سائیں ماں کلموں پڑی مسلمان تو تھیا ماں تہاں کا معافی وٹھن آئے ہاں مون جو گناہ بخشو صحابی تراروں کھنی نکتا تھے اوہوا جے اممہ زینب کھکر آئے ہو ناچی تھا جہنجے نتیجے میں امر زینب سائن جو حمل بھی زائے تھی جو انہی تکلیف میں حلی حلی امر زینب جہاں چھڑے وئی ہے فوت تھی وئی صحابین انہوں نے حملے کرنے جی کوشش کی تینکہ سزا دن سبق سے کھارن لیکن مٹھڑے محمد کریم سائن فرمائے خبردار ترارو پرے کرے چھڑیو ماں محمد ہے نکے بخش چھڑے حضور جو چاچو ٹکرا ٹکرا تھوپیو اہد میں اج اسا دعویٰ تھا کہ اسا عاشق رسول ہوں حضور جا اخلاق کاتے ہیں نا سان کیر کرنے کھڑی دو یہ حضور سائیں جو پیارو چاچو جہاں سالن جا سال پاک محمد کریم جے گھر جی چوکی دی بہادر چاچو دلیر چاچو سورہ چاچو حضرت حمزو سائیں احد میں جنہیں حضرت حمزے سائیں کے کافرن شہید کیوں ٹکرا ٹکرا کیوں اے مارے خیال دگر حضور سائیں جے پیارے چاچے جو نکو کپیو کن کپیوں اکھیوں کڈھیوں چپک کپیوں دند بھگوں سینوں چیریوں دل جگر گردو کڈھی ٹکڑا ٹکڑا کرے ہار کرے پاتوں اللہ جو قسم روایت ان میں چیتو جنہیں بینی جہانن جے سردار کے خبر پئی سائیں جن پہنجے چاچے جے لاش تے آیا تا سائیں جن پہنجا گوڑھا جھلے نہ سگیا لیکن اگتے حلی کرے اوہ جو کو جواب دار ہو جہی ہا واردات کئی ایڈی وڈی واردات کہ جو نالو وحشی ہو انہ شخص جو نالو وحشی ہو اچانک منہ بند کرے سید کائنات جو سب ہوا ہو سائی ماں کلمہ تو پڑھا ماں مسلمان تو تھا غلطی میاں تو تو بندوں کیا ماں کے نوہ کی سزا ملے یہ چاہے ہو تمہاں وسط آرائے ہو پر ماں معافی جی درخواست سان کھڑی آئے ہو ماں معافی جی لائک تا نہ ہاں ماں ٹکرن ٹکرن تھیان جی لائک آئے ہاں پر ماں کے بدھائیو ویوات تہاں رحمت للعالمین آئے ہو مہربانی کیوں صحاب تو وحشی آئے ہو ترارو کھڑی نکری پیا تو وحشی کے سزا سے کارن لیکن حضور فرمائیو ترارو پٹھتے اچھلیو ماں پہنجے چاچے جو خون وحشی کے معاف تو جا
جکرے اللہ سے فرمائے انک لعلی خلق عظیم اے محمد کریم بے شک تو سہنن اخلاقن جو مالک آئے کوئی اڑو مسلمان جو کو وائدو کرے تو ماں حضور سائیں جے دگتے ہلن جی کوشش کر دو چاہو نا انشاءاللہ سبائی چاہو سبائی گر جی چاہو مجھا مخترم دوستو ان تباہی وارے زمانے میں جیکر کو مسلمان پہنجو پان کے شرک کھا بچائے بدعت کھا بچائے زلالت کھا بچائے گمراہی کھا بچائے اللہ جے در تے سجدو کرے نماز پڑھے تلاوت کرے رب جے نالن جو ذکر کرے میں سمجھا دو یہ اللہ جو ولی ہے بھلی یو ہاری ہوجے بھلی مزدور ہوجے بھلی محنت کش ہوجے بھلی مہوں چاریندو ہوجے پر عقیدہ بھی ٹھیک تھس کہ اساں ظلم میں زیادتی بھی نہ تھو کرے پنج وقت روزانو نماز بھی پڑھے تھو پنجے اللہ جے نالن جو ذکر بھی کرے تھو یو ولی ہے یو بزرگ ہے جیکڑے چاہو تھا جیکڑے تہاں جی دل چوے تھی تا قیامت جے ہاڑے تہاں کے پاک محمد کریم سائیں جی شفاعت نصیب تھی تب وہ پہنجو پانا کے تبدیل کے ازا کہیں جا بھی دشمن نہ ہوں سب نہیں یا سجنوں اگر سیاسی میدان میں جمعیت علماء اسلام کم کرے تھی تا صرف انہجے کرے تہتے قرآن جو قانون نافذ تھے بلاول بھٹو قرآن جو قانون نافذ کندو گلائے جو نظر میاں صاحب قرآن جو قانون نافذ کندو عمران خان قرآن جو قانون دیندو وہ جو لندن میں بیٹھو آئے ان جو ہمراہ الطاف صاحب یہ قرآن جو قانون نافذ کندو اب گلائے جو نظر قرآن جو قانون ایندو تا عالمن جے ذریعے ایندو تو کہ سبزی کھپے تا سبزی جے دکانے تے تو کہ وجنوں پہندو تو کہ کپڑوں کھپے تا کپڑے جے دکانے تے تو کہ وجنوں پہندو تو کہ سونا جا زیور کھپن تو کہ سونا رے وٹ وجنوں پہندو تو کہ کپڑا سبرائنہ ہجن تو کہ درزی وٹ وجنوں پہندو تو کہ بوٹ وٹھنوں ہجے تا بوٹن وارے دکانے تے وجنوں پہندو ٹکی پھوٹو میڈیکل اسٹور دوں کو نہ ملندو آ دوا جی شیشی سونا رے وٹوں کا نہ ملندی آ کپڑوں سبزی وارے وٹوں کو نہ ملن دو قرآن جو قانون اتا ہی دو جو کہ قرآن وارا ہوں انجے کرے حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم جن فرمائے اہل القرآن ہم اہل اللہ و خاصتہو مدینہ جمیر فرمائے قرآن وارائی اللہ وارا تھا قرآن وارائی اللہ وارا تھا سید کائنات صلی اللہ علیہ وسلم جن فرمائے علیکم بسنتی و سنت الخلفاء الراشدین المہدیین وعزو علیہا بالنواجز ماں محمد کریم جے دگ کے چمڑی پو اے مجا ہدایت وارا خلیفہ منا ابو بکر سائیں عمر سائیں عثمان سائیں علی سائیں حضور فرمائے علیکم بسنتی و سنت الخلفاء الراشدین راشدین المہدین وعزو علیہا بالنواجز مجھے دگ کے بھی چمڑی پاؤ اے مجھے خلیفن جے دگ کے بھی چمڑی پاؤ مدینہ جے سائیں فرمائے من احب سنتی فقد احبنی ومن احبنی کان معی فی الجنہ جے کو مجھے سنت سا پیار تو کرے جنو ماں محمد کریم سا پیار تو کرے جے کو ماں محمد کریم سا پیار کرو جنت میں ماں محمد کریم سان گڈو اساں جمعیت علماء اسلام میں ان جے کرے شامل تھے ایوں جو یا عالمن دی جماعت اے حضور سنجن فرمائے مہجا وارس بھوتار نائن سردار نائن خان نائن نواب نائن اے حضور فرمائے مہجا وارس یہ کروڑ پتی عرب پتی کھرب پرتی نائن مدینہ جمیر جا لفظ حدیث جے کتابن میں لکھیا پیا تھی بینی جہانن جے
सरदार फरमायो अल उलमा वरसतुल अंबिया मां मोहम्मद करीम जा वारिस आलिम थव आलिमन जी इज्जत कयो आलिमन जो कदर कयो आलिमन जो एहतराम कयो आलिमन जो साथ दियो हाने जालिमन जी हुकूमत चंगाई तरह थी जरे आलिमन जी हुकूमत बच्चन के कुरान पढ़ायो ऐं जेके स्कूलन में पढ़न था कॉलेज में पढ़न था यूनिवर्सिटी में पढ़न था नौजवान उन्हें चवन थो तो कुछ न था करे सको तो माना वारो कुरान वठी रखो एक एक सुफ़ पढ़ो बस रोज अल्लाह जे कुरान जी माना समझो उर्दू में सिंधी में अंग्रेजी में खोड़ किताब हाने छपजी पे दीनी किताबन जो मुतालो कियो दीनी किताबन जो मुतालो कियो अखबारों की शौक से पढ़ो था टीवी के केतरो टाइम था दियो ड्रामन के केतरो टाइम था दियो अध कलाक खन दीनी किताबन के दियो पाक मोहम्मद करीम साईं जी जिंदगी पढ़ो हुजूर जे गुलामन जी जिंदगी पढ़ो आले मोहम्मद जी जिंदगी पढ़ो असहाबे मोहम्मद जी जिंदगी पढ़ो अहले बैत मोहम्मद जी जिंदगी पढ़ो रब जे जात जो कसम जे कदें पाक मोहम्मद जी जिंदगी जो मुतालो कंदे तुंहिंजी जिंदगी सोनी बणजी वेंदी हे नूर नूर माना रोशनी जे वट कुरान आहे उन वट रोशनी आहे जे वट कुरान ना है वो उंदह में क्योंकि गार देने की जरूरत ही कान है क्योंकि घटवत गालने की जरूरत ही कान है तू सोने अंदाज सा नसीहत कर नतीजो तो जे हथन में ना है नतीजो अल्लाह जे हथन में बेदहाड़े असो एहतजाजी प्रोग्राम आ शिकारपुर में तमाम वे पैमाने सजी सिंध में असांजी तहरीक हले पई दीनी मदरसन के तहफ़ के हवाले से जो दोस्त असाजा खजी वह उन्होंने बाजियाबी के हवाले से अमनो अमान के बहाली के हवाले से वधंदर उरियानी ए फहाशी के रोकराइण के हवाले से थर में जेके बच्चा कहत साली में मरी वे हैं उन हवाले से मैं गुजरल हफ्ते वो थर उमरकोट मिठी छोर चाचरो डीपलो ये इलाका नंगर पार कर जा इलाका क्यामत जा मंजर है अस्पतालों भर पे सवे बारड़ा अस्पताल में दाखिल हडन जा पिंजरा जण सजे जिस्म ते गोश्त जी बूटी भी कोन था उनन जो अमड़ियों अस्पताल में दाखिल हैं बिल्कुल हडन जो ढांचो अल्लाह ताला शल पंजो फजल फरमाए अल्लाह ताला पंजो करम फरमाए अल्लाह सी तौबा जी तौफीक अता फरमाए अल्लाह सी असा ते राजी थे अल्लाह पंहिंजी कावड़ खां बचाए पंहिंजे नाराज़गी खां बचाए जिन अल्लाह जे बारन जलसो करायो अल्लाह सी उन्हनि जी ख़िदमत खे क़बूल करे जिन ख़ैरात कई अल्लाह सी उन्हनि जी ख़ैरात खे क़बूल करे ऐं जेके अल्लाह जा बारन जलसे में शरीक थिया आहिनि अल्लाह सी सभिनी जी हाज़िरी खे क़बूल करे मां अव्हां खे गुज़ारिश करियां थो त ॿिए ॾिहाड़े सुबुह जो सवेरे शिकारपुर वारे प्रोग्राम में तव्हां सभु भरपूर नमूने शरीक थियो ऐं अकेला न दोस्तनि समेत अचो सभई कोशिशि कंदा इनशाह मां जेको चयुमि अल्लाह सां क़बूल फरमाए आख़िर दुआना अन अलहम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم